अउ चटनी नी बना सकन का ओ, झोझो? हाय दई, अतका रेट हे नकटा, झोझो खाहूं कथे पताल के। इहाँ एक ठन टमाटर बर लुलवात हन। बेटा ले दे, गुड़ाखू बर धरे हंव, तिही पइसा ल देस रे, साग पान नी मिठात कहिके। जा रे टुरा लाबे। हाँ, जात हंव डोकरी। जा रे बेटा, बने ला लेबे रे, देख के लाबे। अउ पुलिस वाला रोगहा मन छेंकथे कथे। ओ पुलिस वाला मन काय करही, हमन टमाटर लेवत हन त? हैं? कहाँ बे? कइसन उदास दिखत हस? आई, कोन उदास दिखत हे? साला मोर दांत नहीं दिखत हे, हंसा दो। ए, साला बिच्चू उदास दिखत हे, उदास से खस ले नहीं बोर के वहाँ हंसत हे। का हो गे बे, कइसन खुश हस? अरे बात उसने अच्छे नहीं यार। आई, काय बात हे बे? अबे टमाटर लेत हंव मैं, हाँ, टमाटर ले जाबो, चल। ए, ये ददा, अतका अमीर हो गे हो, टमाटर लेत तुमन, हमन तो साला एक ठा टमाटर असन नहीं ले सकत हन। तबे का बे, आज टमाटर खाबो हमन साग में, झोझो वाला। माहौल देबे यार, अब्बड़ दिन हो गे साला गर्मी बस में खाए रहूं, अभी तो टमाटर के एको नामो निशान नहीं दिखे। चल, चल बे, साले तुमन ले लो। ले न भाई, एक ठन दे देबे यार, छोटे वाले चम्मच में। चल बे दे दूं, चल तो ले का बता। हाँ, बिल्कुल, चल, चल। टमाटर, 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 10 रुपया सस्ता किलो टमाटर, सस्ता किलो टमाटर, जल्दी लो, सिराही तन मोला मत कहो। आओ, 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 जल्दी लो, जल्दी, ताजा, ताजा, 10 रुपया किलो सस्ता। अरे दादा रे, अतना सस्ता हो, 10 रुपया किलो टमाटर? हाँ, हाँ, 10 रुपया सस्ता किलो टमाटर। एल 200, अब 20 किलो तौल दे। अबे भोसड़ी के, 200 रुपया में 20 किलो आही बे, साला 1 किलो का तरह ही, समझ गए? 150 रुपया किलो बे, 160 रहिस हे, 10 रुपया कम होय, साले 10 रुपया सस्ता किलो कहात, नहीं समझत? आ, मैं साला 10 रुपया किलो कहात। त 1 किलो दे दे दादा, मैं साला 10 रुपया की बने मस्त 20 किलो मिल जाही कहात रहूं। हाँ, पैन कार्ड धर के आस बे। मैं पैन कार्ड ला काय करूं? बैंक में थोड़ी आहूं खाता खोलवाय, टमाटर ले लाहूं दादा, टमाटर दे सोच भाई। अरे साला भोकवा नहीं समझत हस, आसमान छुअत टमाटर बेटा, लाइसेंसी चलत हे, अब मैं नहीं जानों। पैन कार्ड देबे तब 1 किलो लेबे। सोच भाई पैन कार्ड ला, इसन लंदन ही 200 रुपये में लेबे त ले। ये दादा, ये पैन कार्ड लागी फेर ओतका दूर जाहूं भाई, ये साला 200 रुपये में ले लेथों। एक आध कन कम हो जाही, 10 रुपया, 10 रुपया। पूछन दे। एक आध कन कम नहीं होय, 10 वस। नहीं होय रे साला भोकवा, अतकीच कन टमाटर हे, मैं नहीं जानों। सोच भाई लेना हे त ले, इसन फुट। कइसे करबे दादा, ले लागही। चल दे दे, 1 किलो। साले कहाँ का भिखारी आए थे गा? एक नंबर लेबर साले दुनिया बाहर गोठियाय बर। मैं साला अमीर आदमी ही का टमाटर ले। ये दिमाग खराब हो गया। ले चल साला तौल देथों। का गोठियाथे जा पताल वाला? दे ना रे भाई जल्दी। देवत हंव रे साला। चल धर बे, तोर साला 1 किलो टमाटर। दे रे दादा। अब साला कब भुनिया भैया इसने कोयला कोयला खा लूं। चल भागो बे, साले दिमाग खराब कर दे। एक नंबर लेबर दुनिया भर ल गोठियाय बर साले। अरे बेटा तोरे हे आय ना, तेकर सेती अस मटकात हस। साला जब 2 रुपया किलो टमाटर होही ना, तब फेंकत ले होही, तब समझ आही तोला। चल भाई कालिया, ये दे 200 लेवा नहीं थी। साला यहाँ का जमाना आगे, पैन कार्ड लगा टमाटर लेवा अब। ए दादा। चल बे भोसड़ी के, बहुत हंसत हस। चल, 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 ओती साले। ए दादा, अब टमाटर लेबर घलो पैन कार्ड लागत हे। साला काय पता, सबो सब्जी लेबर पैन कार्ड लाग गे, तइसे लागत हे। अउ साला बैंक खाता पूरा बना रहेगा। अतका महंगा। हाँ, हाँ, ए साला दिमाग खराब रहेगा। और तरह रेट बढ़ाए भी टमाटर साले। अउ साला उल्टा से पैन कार्ड कथे। इसने मन नहीं जावे साले ले। ये साग ले जा कि साला बैंक खाता खोले जा, ते समझ में नहीं आता। चुप। अबे रुक, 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 साला कइसे तियात हस? दिखा, लाइसेंस दिखा बे। हाँ बे, लाइसेंस, साला पहले लाइसेंस दिखा। नानचुन साला गाड़ी चलात हस। या दद्दा, ये कइसे करबो रे यार, पुलिस पकड़ लिस। कइसे बता, लाइसेंस हे नहीं? ये बाजार आए बर कहाँ लाइसेंस धरबे साहब? ये घर में हवे लाइसेंस हे। तबे साला गाड़ी भी घर में छोड़ के नहीं आतेस। का धर के हस बाजार, रेंगत नहीं आ सकते। अउ साला काय ले हो, दिखा तो पहली। कहीं नहीं लेन, कहीं नहीं लेन। त काय फुसका बर बाजार गे रहे? अबे दिखाबे करिया साले। ये देख, 1 किलो टमाटर लेन जी। अरे वाह, 1 किलो टमाटर देबे मोला साले। अउ तुमन जाओ, भाव बढ़त साले टमाटर लेवत ही, स्मगलिंग करथो बे। अतना मार मारहूं साला। ये छोड़ देना का, ये 1 किलो टमाटर के तल्ला, कहूँ। ये तो हमन अब्बड़ नहीं होई, नहीं खाए हन, ठीक ले जाथन। आ तोर करा रेट में ले हन भाई 200 रुपया में। वो भी पैन कार्ड दिखाल कथे। अबे मैं नहीं जानों साला, सोच बाय देन हते। लाइसेंस नहीं है ना, सोच बाय टमाटर दे, अइसन साला जेल में भरहूं तुमन ला। कइसे करबो भाई कालिया? दे दे रे दादा, मैं जेल में नहीं जाऊं। ए ले जगह, साला हमन खोइला खा खा जी लेबो। अब समझ आइस बेटा, साला जब जेल के चक्की पीसबे ना, तब समझ आथे आदमी मन ला। हाँ, चल देबे अउ भागे, एकल जल्दी फूट, साली सन मारहूँ। हाँ, चल, चलो, चल बे, फूटो जल्दी साले। हाँ, आज टमाटर के सब्जी बनाही गा। अब्बड़ दिन होगे साला टमाटर खाए। तो साला महू खोइला खा खा के रेकड़ात। ये तो अतका बॉडी बिल्डर आदमी हे। अरे रोगहा टुरा मन ला कतका बेर होई कथों? अतका बेर ले नी आए भाई, 1 किलो टमाटर लेके। अतका बेर के गे हे टुरा मन, हाँ, देख ले। खेले ल थोड़ी भुला गे। अरे कहाँ रुक गे रहे हो छुतहा हो? अतका बेर ले होगे, 1 किलो टमाटर नी ला सको जल्दी। दे ला, ये सब्जी हे जरा थे, मैं कन डालहूँ दू ठन। अब कहाँ फुसका टमाटर? हाय दई, 200 रुपया दे रहे हूँ टुरा, कहाँ करे से? खा भी उड़ा देस का? अब वो 1 किलो टमाटर लात रहे, वो पुलिस वाला छेक लिस, तान उही धर लिस। हाय दई। हाँ, वो लाइसेंस मांगत रहिस, लाइसेंस नहीं के। अउ टमाटर धरे तो देव साले ले से कहत। तान दे दे, इसन जेल में भरबो कहत रहिस। याहू रोगहा पुलिस वाला मन घलो। रिश्वत तो लेत ले, अब टमाटर ला घलो लेके जात हे, देखत हस? लाइसेंस नहीं है कि के, कहत त। याहू टमाटर के रेट ला अड़का बढ़ा दे हे। कुछ समझ में नहीं आता, साला साग पान नहीं मिठाते, कहीं नहीं खा सकत हन। अब काय करहू बेटा, खोइला ल खाहू। आप कैसे कर सकते हो दादा? यही खा खा के जीबो। टमाटर के रेट तो आसमान पहुंचत हे, अलग से साला पैन कार्ड, अलग से पुलिस धर ली।